अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इस्लामाबाद में सिंध टीवी न्यूज़ के प्रोग्राम राजधानी टाइम सां गॾु हाज़िर आहियां तारा जड़ ऐं मूंसां गॾु आहे जनाब सिकंदर हुलियो साहब। महिरबानी था सिकंदर, सियासी इशूज़ बि पाण डिस्कस कंदासूं, ख़ासि करे सदर आसिफ अली ज़रदारी जे ॿिनि उहिदनि जे ख़िलाफ़ लाहौर हाई कोर्ट में जेका दरख़्वास्त हुई उहा अॼु लाहौर हाई कोर्ट उकलाए छॾी आहे, जो हुते इहा रिपोर्ट पेश कई हुई। सदर पंहिंजो सियासी उहिदो जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी जे शरीक चेयरपर्सन वारो हो उहो सदर छॾे ॾिनो आहे। उन खां सवाइ जनरल मुशरफ पेश थियो सिंध हाई कोर्ट में ऐं हुन पंहिंजी हिफ़ाज़ती ज़मानत में तोसी कराई आहे 3 मुख़्तलिफ़ केसनि में। उहो इशू बि आहे सिंध मां डॉक्टर कादिर मक्सी साहब जो हिकिड़ो ऐलान साम्हूं आयो आहे, हुन ते बि थोरो घणो डिस्कस कंदासीं। पर सभिनी खां पहिरीं जेको गॾियल क़ौमुनि जे इदारे UNDP जेका रिपोर्ट जारी कई आहे पाकिस्तान बाबति इंसानी तरक़ीअ जी जेका रिपोर्ट आहे 2013 जी, उन रिपोर्ट ते पाण पहिरीं डिस्कस करे वठूं त उन में पाकिस्तान पीपल्स पार्टी जा 5 साल जेके रहिया उन दौरान हिन हुकूमत इंसानी तरक़ी जे हवाले सां जेके मुख़्तलिफ़ इंडेक्स आहिनि उन में छा कारकर्दगी रही, हुकूमत कहिड़ा उपाउ वरिता, उन में केतिरे क़दुरु कामयाबु थी, छा हिन हुकूमत कोशिशि कई त को बहितरी आणे सघिजे या कोशिशि ई न कई वई, ऐं जेकॾहिं कोशिशि कई त उन जा नतीजा कहिड़ा निकिता हेसि ताईं, ऐं जेकॾहिं का उन कोशिशुनि जो को मुस्बत नतीजो न निकिरी सघियो त उन जे पोयां गॾियल क़ौमुनि जे हिन इदारे जी नज़र में कहिड़ा सबब हुआ जो उहे नतीजा हासिल न थी सघिया। बिल्कुलु UNDP आहे, यूनाइटेड नेशंस डेवलपमेंट प्रोग्राम, ही सॼी दुनिया जे अंदरि जेतिरा बि मुल्क आहिनि उन्हनि जे अंदरि जेका इंसानी तरक़ी आहे ऐं जेका इंसानी तरक़ीअ में जेका बहितरी अचे थी या उन जे अंदरि जेका बहितरी नथी अचे त उन जे हवाले सां हिकिड़ी ह्यूमन डेवलपमेंट इंडेक्स उन्हनि जी आहे जंहिंजे बुनियाद ते दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि खे रेट कंदा आहिनि। हर साल उन जी रिपोर्ट ईंदी आहे, 1990 खां वठी बाक़ाइदगीअ सां पई अचे। ऐं पाकिस्तान जो वॾो नालो डॉक्टर महबूब उल हक जेको पाकिस्तान में 60s में वॾो रोल हो ऐं बाद में यूनाइटेड नेशंस में वियो ऐं इन बुनियादी पायोनियरिंग ऐं जेके बुनियादी इन जो बुनियादु विझंदड़ रिपोर्ट जो इन कम जो उन शामिल हो। त हर साल इहा रिपोर्ट ईंदी आहे, पाकिस्तान जो नंबर कॾहिं हेठि हूंदो आहे कॾहिं मथे हूंदो आहे। हिन साल 187 मुल्कनि जी हुननि रेटिंग कई आहे ह्यूमन डेवलपमेंट इंडेक्स जे ज़रिए, जंहिंमां 146 नंबर ते पाकिस्तान आहे। हाणे मां तव्हांखे थोरो ॿुधाइणु पिया चाहियो तव्हांखे बि नाज़रीन खे त उहा रेटिंग जा बुनियाद हिकिड़ा थींदा आहिनि त इंसानी तरक़ी, हिकिड़ी त माशी तरक़ी हुजे थी, हिकिड़ी मुल्कनि जी तरक़ी हुजे थी, पर हिकिड़ी इंसानी तरक़ी जंहिंजे अंदरि सिहत, तालीम ऐं जेको उन्हनि जो लाइफ स्टाइल आहे उनजे अंदरि केतिरी बहितरी अचे थी। फॉर एग्ज़ाम्पल हिकिड़ी सिहत आहे त सिहत जो मयार इहो हूंदो आहे त जेतिरा बि सिहत जा उपाउ तव्हां कया त उन में जेका लाइफ एक्सपेक्टेंसी आहे, मतिलबु एवरेज जेके सरासरी उमिरि आहे उहा तव्हांजी केतिरी बहितर थी। जीअं तालीम आहे त तालीम जे अंदरि मुख़्तलिफ़ तव्हां क़दम कया त उनजे अंदरि स्कूलिंग ईयर केतिरा वधिया ऐं क्वालिटी ऐं जेको उनजो मयार आहे तालीम जो केतिरो वधियो। ईअं जेका आम जेका तव्हांजी ज़िंदगी आहे, लिविंग आहे, या जेका आम जेको तव्हांजो वाहपो आहे ऐं कारगुज़ारी आहे उनजे अंदरि तव्हांजे अंदरि कहिड़ियूं इंडेक्स थियूं जो तव्हांजी हिकिड़ी बहितरी आई। त उन हवाले सां हिकिड़ी बदकिस्मती इहा आहे त पाकिस्तान जे अंदरि हाणे उहो जेका मुल्कनि जे अंदरि हूंदी आहे ग्रास डोमेस्टिक जेका बि आहे उहा पूरी जी पूरी केतिरी मुल्क जे अंदरि मजमूई GDP जो रेशो ठहे थो त उन में पाकिस्तान जो जेको आहे बदकिस्मती इहा आहे त हमेशह घटि रहियो आहे। हिन साल जेको हेल्थ ते आहे असांजो 0.8% आहे ऐं एजुकेशन ते उहो आहे 1.8%, जंहिंजो मतिलबु 2%। ऐं इहो दुनिया जे बहितर जेके सुधरियल तरक़ी पज़ीर मुल्क आहिनि उन्हनि जे अंदरि 4 खां 5%, अञा बहितर 7 खां 8% हूंदो आहे। मसइलो असांजो पाड़ेसरी मुल्क आहे इंडिया, उनजो 4-5% आहे। त हाणे उन हवाले सां पाकिस्तान जे अंदरि कुझु बहितरियूं बि आहिनि, कुझु थोरी गड़बड़ बि आहे उनजे अंदरि। थोरो मां तव्हांखे ॿुधाइणु पिया चाहियो त हिते रहियो इहो आहे जॾहिं मिलिट्री रूल रहिया आहिनि त उन्हनि जे अंदरि जेतिरे बि इंटरनेशनल जेके बि पैरामीटर्स ऐं इंडेक्सिस ऐं स्पेशली जेको HDI आहे ऐं जेका UNDP जी रिपोर्ट्स हुजनि थियूं जेको सॼी दुनिया जे अंदरि इंसानी तरक़ीअ जो वॾो इंडिकेटर हुजनि थियूं त उन में बहितर पोज़ीशन आहे। फॉर एग्ज़ाम्पल ज़ियाए दौर में उहा बहितर हुई, जनरल मुशरफ जे दौर में 2000 खां 2007 ताईं बहितरी, जेको 2007 खां पोइ 8 खां पोइ 12 ताईं आहे उन जे अंदरि उहा रफ़्तार कोन्हे का। पर स्पेशली हीअ जेके 3 साल आहिनि 2010, 11, 12 इन में त बिल्कुलु तबाही आई आहे ऐं एतिरी परफॉर्मेंस डिसमल आहे, मायूस कोन हुई जो इन रिपोर्ट जे अंदरि कल्ह हिते इस्लामाबाद जे वॾे होटल में यूनाइटेड नेशंस डेवलपमेंट प्रोग्राम समूरी सियासी पार्टियुनि जा जेके थिंक टैंक्स आहिनि ऐं उहे बि घुराया ऐं प्लस सिविल सोसाइटी, मीडिया, इंटेलिजेंस, अकेडमिया सभु कुझु सॼी दुनिया हुते हुई। त उन में पीपल्स पार्टी जो जेको माण्हू हो सलीम मांजेवाला जेको हाणे फाइनेंस मिनिस्टर, उनखे दावत हुई आख़िरी लम्हे ताईं उनजी एक्सपेक्टेशन हुई पर आयो कोन, त हिकिड़ी नुमाइंदगी बदकिस्मती सां उन न थी सघी। पर शायदि उनजो सबबु इहो हो त हुन खां तेज़ तुंद सवाल पुछा वञनि हा त एतिरी तव्हांजी बहितर परफॉर्मेंस नथी हुजे इंटरनेशनल पैरामीटर्स। पार्टी त दावा कई त असां हेल्थ ऐं एजुकेशन उहे त हाणे हूअं त सूबाई सब्जेक्ट थी विया, सूबनि खे मुंतक़िल थी विया 18 आईनी तरमीम खां पोइ, उहे त हाणे हूअं त सूबाई सब्जेक्ट थी विया, सूबनि खे
मुंतकिल थी विया हाणे आईनी तरमीम खां पोइ, पर उन जे बावजूद पीपल्स पार्टी गवर्नमेंट जो इहा दावा रही त असां उन जो बजट वधायो आहे मादी जे भेट में। अच्छा, उहो त बिल्कुलु सही आहे। जेको पीपल्स पार्टी जो मैनिफेस्टो बणी आयो आहे त उनमें 196% हू चवनि था त असीं तालीम ते वधायो आहे, नेक्स्ट असांजो जो सिहत टारगेट आहे। पर ॻाल्हि इहा आहे त रुॻो पैसो रखण जी एलोकेशन सां गॾो गॾु उनजी स्पेंडिंग ऐं उनजो उहो क्वालिटी जेके बेंचमार्क्स हुजनि था त कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं कीअं वेंदियूं सिहत ते, तालीम ते, उनखां पोइ छा उन्हनि शयुनि जो माण्हूअ जी ज़िंदगीअ ते, एवरेज लाइफ ते, उनजी तालीम ते, सिहत ते, ऐं गॾो गॾु उनजी जेकी इम्प्रूवड लिविंग आहे उन ते केतिरो असर थो थिए। त इहे जेके इंटरनेशनल इदारा आहिनि उहे त रुॻो पैसे जी स्पेंडिंग खे ऐं पैसे जी एलोकेशन खे कोन था ॾिसनि, गॾो गॾु जेके बाक़ी उनजा जेका आउटकम थिए थो, जेका रिज़ल्ट अचे थी उनखे ॾिसनि था। त उन हवाले सां तव्हां ॾिसो त हिननि स्पेशली 3 सालनि जे अंदरि जेका सिहत ऐं तालीम जो डोमेन आहे उहो को एतिरो बहितर कोन थियो आहे। पर हिन में हिकिड़ियूं सुठियूं ॻाल्हियूं बि आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल मां तव्हांखे ॿुधाइण पई चाहिए, उहा इहा आहे त रिपोर्ट जे अंदरि हिकिड़ो ॿुधायो थो वञे त जीअं दुनिया जे अंदरि हिकिड़ा तरक़ी पज़ीर ऐं तरक़ी याफ़्ता मुल्क आहे, त हिकिड़ो दुनिया जे अंदरि डायलॉग हलियो गुज़िरियल 15 सालनि 20 सालनि खां त जेका पाइदार तरक़ी आहे उनजे अंदरि जेके तरक़ी पज़ीर मुल्क आहिनि उन्हनि जो तरक़ी पज़ीर मुल्कनि जो तरक़ी पज़ीर मुल्कनि सां राब्तो, जंहिंखे साउथ टू साउथ इंट्रैक्शन चवनि था, उन जे अंदरि बहितरी इहा थी आहे जो उन्हनि जी तक़रीबन सॼी दुनिया जे अंदरि इम्प्रूवड लिविंग आहे, थोरी बहितरी आई आहे, इंक्लूडिंग पाकिस्तान। ईअं न आहे त को तनज़ली आहे जेको हिकिड़ो बेंचमार्क आहे इंटरनेशनल त हेतिरी स्पेंडिंग हुजे, हेतिरी एलोकेशन हुजे, उहा त न आहे, पर ओवरऑल उनजे अंदरि बहितरी आहे। ऐं जेको साउथ टू साउथ कंट्रीब्यूशन आहे, तरक़ी पज़ीर मुल्कनि जो कंट्रीब्यूशन आहे, जेको तावन आहे, उहो एतिरो बहितर थियो आहे जो हिन रिपोर्ट जे अंदरि हू चवनि पिया त 2030 ताईं, मतिलबु 2030 ताईं जेको दुनिया जी 80% जेका मिडिल क्लास लाइफ आहे उहा साउथ जे अंदरि ईंदी ऐं उहा बहितर हूंदी। हाणे ज़ाहिर वॾे में वॾो दुनिया जे अंदरि तरक़ीअ जो मयार ऐं गियरअप करण जो उहो मिडिल क्लास हुजे थो। ज़ाहिर आहे छो जो जेको अपर क्लास आहे, जेको प्रिविलेज क्लास आहे, उनजा त इंडिकेटर्स डिफरेंट हुजनि था। जेको बिल्कुलु जेको पावर्टी जे बिलो पावर्टी लाइन आहे, जीअं फॉर एग्ज़ाम्पल रिपोर्ट जे अंदरि चवनि था त उन्हनि जा सैकड़ो पाकिस्तानी आबादी, मतिलबु ऑलमोस्ट अधु जो अधु आबादी अॼु बि $1 ॾेई $1 खां घटि वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। त उन हवाले सां बिलो पावर्टी लाइन आहे बिल्कुलु। त उन हवाले सां कुझु इन में सक्सेसिस आहिनि ओवरऑल दुनिया, सॼी दुनिया जी जेके तरक़ी पज़ीर मुल्कनि जूं इंक्लूडिंग पाकिस्तान। पर उन में ओवर जेका ॿी बदकिस्मती आहे, जेको हाणे तव्हां सवाल पुछो त पीपल्स पार्टी वफ़ाक़ी लेवल ते मसइला सिहत, तालीम, इम्प्रूवड लिविंग जो जेको तस्वर आहे, इहो हाणे डेवल्यूशन ऑफ पावर खां पोइ सूबनि जो मामिलो आहे। त हाणे सूबनि ते ज़िम्मेदारी आहे त हू न रुॻो आईंदा एलोकेशन खे, स्पेंडिंग खे, पर गॾो गॾु उनजे क्वालिटी जेतिरा बि बेंचमार्क्स आहिनि, जेतिरा उनजा मयार आहिनि, उनखे एतिरो इंश्योर कनि जो बहितर तालीम, बहितर सिहत ऐं बहितर लाइफ स्टाइल हुजे ऐं लिविंग हुजे, जंहिंसां दुनिया जे अंदरि हिकिड़ो इहो। पर ही पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत वई हाणे पाण पावर्टी ते जेकॾहिं ॻाल्हायूं त हीउ जेको डायरेक्ट हिननि सपोर्ट कयो, जेके गुरबत जी लकीर खां हेठि माण्हू ज़िंदगी गुज़ारियुनि पिया, जिन में ख़ासि करे उन्हनि औरतुनि जो ज़िक्र कयो, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम, उन में अरबे रुपया उन्हनि ख़र्च कया। तव्हां बि इंटरव्यू करे आयो फरज़ाना राजा जा जो, त छा उन बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे बावजूद बि, छो त असां जनरल मुशर्रफ जे दौर जे आख़िर में ॾिठो त मुल्क में जेकॾहिं गुरबत जी शरह हुई त उहा 34 खां 36% जे विच में, हाणे 50%, जेकॾहिं 49 मीन्स 50% न, त 50% ते पहुची वई आहे। उनजो मतिलबु आहे त गुरबत में त इन प्रोग्राम त को असरु कोन्हे। त हाणे ईअं त जेका इहे जेका तव्हां फॉर एग्ज़ाम्पल बेनज़ीर सपोर्ट प्रोग्राम आहे, जेके कैश इंसेंटिवाइज़ प्रोग्राम आहे, जेके ज़राअत जे बारे में आया मुख़्तलिफ़ हवालनि सां, जंहिंमें बोर्ड हुई, मींहुं आहे, उहो पंहिंजे जाइ ते उहा जेका उहो जेको इंजेक्शन विधी वई पैसे जी, त उन सां ओवरऑल जेका लाइफ आहे उनजे अंदरि थोरी स्टेबलाइज़ेशन ज़रूरु आई आहे। पर उहा अञा ताईं जेके इंटरनेशनल मयार आहिनि जिन जे तरफ़ वधे थी, हिकिड़ी इम्प्रूवड लिविंग हुजे, सिहत हुजे, बहितर तालीम हुजे ऐं गॾो गॾु लाइफ स्टाइल बहितर हुजे, त उन बेंचमार्क ते नथी पूरी अचे। बल्कि उनजे भेट में जेको पोयूं जनरल मुशर्रफ वारो दौर हो, इंटरनेशनल इंडिकेटर्स इहो था ॿुधाइनि रिपोर्ट जे मूजिबि, उनजे अंदरि उन वक़्तु लाइफ बहितरी बनस्बत हिन स्पेशली 5 सालनि न। पर ॾिसो तव्हां, असांजी 70% जेका आबादी आहे उनजो तालुक़ु सिधे या न सिधे तरीक़े सां ज़राअत सां आहे। ऐं हिन हुकूमत 5 सालनि दौरान ज़राअत ते जेतिरो ध्यानु ॾिनो, छो त असां ॾिठो आहे एग्रो बेस्ड इकोनॉमी इंडस्ट्री ते जॾहिं बि ईंदी आहे त उनजो घणो ध्यानु हिन पासे हूंदो आहे। मियां नवाज़ शरीफ़ या छो जो हुनजो वोट बेस उहो थो हुजे, एग्रो बेस्ड इकोनॉमी एरियाज़, हुननि जो इंडस्ट्री ऐं इन पासे घणो ध्यानु हूंदो आहे। नवाज़ शरीफ़ आहे या मुशर्रफ जे दौर में इवन ज़राअत ते एॾो घणो ध्यानु कोन हो। हिते तव्हां ॾिसो कणिक जे जेको इमदादी अघु हो, तो हिकदमि 100% तक़रीबन हिन 5 सालनि में इज़ाफ़ो थी वियो, जंहिंजे करे अॼु अटो या कणिक उनजो अघु किथे वञी पहुतो आहे, या ॿिया ॿियूं ज़रिए जेके जिन्सूं आहिनि। त हिकिड़ो त इन जे करे छा उन ॾेही ज़िंदगी ते असरु कोन न आहे पियो। 70% आबादी जेका आहे, एॾा वॾा ट्यूबवेलनि ते सब्सिडी बि हिन हुकूमत
तमामु घणी ॾिनी। उन खां सवाइ ॿिया तमामु घणा ट्रैक्टर स्कीमूं, पोइ पंजाब गवर्नमेंट अलॻि शुरू कई, फेडरल गवर्नमेंट अलॻि कई। त ओवरऑल त इन में जेका बिल्कुलु तव्हां सही था चओ, इन में जेको ही अगरि रिपोर्ट जे मयार मुताबिक़ वञिबो, हुन जे डेटा मुताबिक़ वञिबो, त हू त कैलकुलेट कंदा आहिनि, बिल्कुलु साइंटिफिक फार्मूलाज़ आहिनि त हेतिरी साल स्कूलिंग थी, उनजे अंदरि केतिरी बहितरी आई, हेतिरी लाइफ एक्सपेक्टेंसी जी ही बहितरी आहे, इम्प्रूव लिविंग जी ही बहितरी आहे। त उन हिसाब किताब में हू ॻणे ॿुधाईंदा त हेतिरो मामिलो बहितर थियो। एजुकेशन जे त चई सघूं था न, पर पॉवर्टी जे हवाले सां इहो चवणु त 34% मां हिकदमि वधी ऐं 49 या 50%। न, उहा पॉवर्टी त वधी आहे। ॾिसो, पॉवर्टीअ में जेको बिलो द पॉवर्टी लाइन आहिनि, जेको ग़रीब त हिन वक़्तु मुल्क जे अंदरि ग़रीब तर थी रहियो आहे। तव्हां ॾिसो त इहा हिकिड़ी त इश्तिहारबाज़ी पंहिंजे जाइ ते, सियासी प्रोग्राम पंहिंजे जाइ ते। हीअ जेको फॉर एग्ज़ाम्पल तव्हां एग्रो बेस्ड इकोनॉमी जी इंजेक्शन ॿुधाई गवर्नमेंट जी, त उनजा असर बि अञा अॻिते रुगो हिन साल 2012 जी रिपोर्ट आहे, 13 में 14 में इहे वरी कंटिन्यूड हूंदा, ज़ाहिर थी सघनि था। उनजे अंदरि हिकिड़ी इंजेक्शन बहितर आहे, उहो पंहिंजे जाइ ते। पर जेको 2012 जी असेसमेंट आहे हिकु साल जी, जेके उनजा पंहिंजा बुनियादी जेके फार्मूलाज़ ऐं मेजरमेंट्स आहिनि, उन हिसाब किताब में नरगो मुल्क जे अंदरि पॉवर्टी वधी आहे, 49 ते पहुती आहे। पर अब 3 आई आहे, शयूं बहितर न आहिनि। अच्छा, लिटरेसी रेट त वधियो आहे मुल्क जो, जेको असां ॾिसूं था इकनॉमिक सर्वे हर साल जारी थिए थो। माना जेके हुकूमत जा अंग अखर आहिनि, उन में त जेके स्कूल गोइंग जेके ॿार आहिनि, उन्हनि जे अंग में बि हुकूमत। हाणे तव्हां जेके लिटरेसी रेट जी ॻाल्हि कई, त लिटरेसी रेट त हिकिड़ो इंडिकेटर हुजे थो, पर ओवरऑल जेको जंहिंमें तालीम खे हू कनि था, जंहिं फार्मूले में विझी, उनजे अंदरि स्कूलिंग, एवरेज स्कूलिंग केतिरी वधी, फॉर एग्ज़ाम्पल प्राइमरी केतिरी वधी, सेकेंडरी, अॻिते हायर सेकेंडरी, यूनिवर्सिटी ताईं, ऐं उनजे अंदरि बहितरी केतिरी आई, जेका कंहिं न कंहिं जाइ ते रिफ्लेक्ट हुजे थी। न, पर लास्ट ईयर जेका इकनॉमिक सर्वे आयो, उन में त हुकूमत जी दावा त इहा हुई त लिटरेसी रेट बि वधियो आहे, ऐं जेके स्कूल गोइंग ॿार आहिनि उनजो अंग बि वधियो आहे। अॻु में इहो त प्राइमरी खां पोइ जेकॾहिं 60% ॿार छॾे वेंदा हुआ ऐं 40% वेंदा हुआ हायर एजुकेशन में, त हाणे उहो हाणे हिन जो मां तव्हांखे ॿुधायां थो, इहो जेको तव्हां सही था चओ त ओवरऑल लिटरेसी रेट बहितर थियो आहे, इहो वरी हिकिड़ी पूरी साइंस बि आहे। तव्हां इहो ॾिठो हूंदो, नोट कयो हूंदो त हाणे हिननि जे अंदरि जेका पीपल्स पार्टी उनजी टीम हुई, जेका माशी ऐं जेका प्लानिंग डिपार्टमेंट टीम हुई, शायदि ही इंटरनेशनल डोनर सां ऐं यूनाइटेड नेशन सां उन तरह जी कोलाबोरेशन, कोऑर्डिनेशन, कोऑपरेशन न करे सघिया था, न हो जो प्रॉपर हिननि जो जेको मौक़िफ़ आहे उहो हू बाहि करे सघनि। जेका जनरल्स हुजनि था, फॉर एग्ज़ाम्पल जनरल मुशर्रफ हो या इवन अयूब खान हो, उहो त ख़ैर माज़ी जो किस्सो आहे, वेझे माज़ी में जनरल मुशर्रफ हो, हुननि जी जेका माशी ऐं जेका प्लानिंग डिपार्टमेंट जी टीम हुई, इहा इंटरनेशनल डोनर सां ज़्यादा बहितर हुई। हुननि जूं फिगर्स उन्हनि जे मर्ज़ी सां ई। त अच्छा, उन खां पोइ तव्हांखे यादि आहे जनरल मुशर्रफ जे दौर में इहो वॾो बहस हलियो त हीअ जेके तव्हां चयो था पॉवर्टी हेतिरी तव्हां डिक्रीज़ कई आहे, घटाई आहे मुल्क जे अंदरि गुरबत, ऐं गुरबत जे लकीर जे हेठां जेके माण्हू रहनि था उनखे तव्हां मथे खणी विया आहियो, त उन ते हिकिड़ो वॾो मुल्क में बहस हलियो। 3 डिफरेंट फिगर्स हूंदियूं, प्लानिंग कमीशन हिकिड़ी ॾींदी, हीअ जेका यूनाइटेड नेशंस डेवलपमेंट प्रोग्राम जी HDI इंडेक्स हुई उहा अलॻि ॾींदी, वर्ल्ड बैंक वटां ॿी ईंदी। त इहो हिकिड़ो कंट्रोवर्शियल बहस बि आहे। पर ओवरऑल जेका हिन रिपोर्ट जे अंदरि हिन साल जे अंदरि बहितरी आहे उहा इहा आहे त हू ॿुधाइनि पिया दुनिया सॼे जे अंदरि जेके तरक़ी पज़ीर मुल्क आहिनि इंक्लूडिंग पाकिस्तान, उन्हनि जे अंदरि जेको लिविंग स्टाइल आहे ऐं जेका स्कूलिंग आहे ऐं जेका तालीम खां अलावा जेको सिहत जो मामिलो आहे, उनजे अंदरि बहितरी आई आहे। ऐं बहितरीअ जो सबबु अॻे त दुनिया ॾिसंदी त तरक़ी याफ़्ता मुल्क खे ॾिसंदो, हिन हाणे हू तरक़ी पज़ीर मुल्कनि खे ॾिसनि था। फॉर एग्ज़ाम्पल उसरंदड़ मुल्क खे ॾिसनि था, हिक ॿिए कंट्रीब्यूट पिया कनि, हाणे कंट्रीब्यूट कनि पिया बहितर वापार जे ज़रिए, ट्रेड खां अलावा हुननि जूं पंहिंजूं एक्सचेंजिस आहिनि, उहे सिहत जे मैदान में, तालीम जे मैदान में, ऐं लाइफ स्टाइल जा जेके ॿिया तरीक़ा ज़रिया मुआश हुजनि था उन्हनि जे मैदान में, त उन्हनि जे करे बहितरी आई आहे। ऐं जेकॾहिं हीअ गवर्नमेंट या जेका नेक्स्ट गवर्नमेंट आहे उहा फोकस करे त हीअ जेको पॉवर्टी वारे जेके फिगर्स आहिनि, इन्हनि मां बि इन्हनि जे अंदरि हिकिड़ी यकसुई ऐं हिकिड़ी बिल्कुलु हिकु जहिड़ाई आणे सघनि था। ऐं जेको इम्प्रूवड लाइफ स्टाइल आहे, जेको हू इंडिकेट थी रिपोर्ट करे दुनिया सॼी जे अंदरि इंक्लूडिंग पाकिस्तान, उनखे हू बहितर तरीक़े सां पेश करे सघनि था ऐं कैश करे सघनि था। हिकिड़ी ॿी ॻाल्हि त ॾिसो, तव्हां चओ था त आमरियती दौर डिक्टेटर्स जॾहिं आया आहिनि तॾहिं इंडेक्स वधे थी, ऐं जॾहिं जमहूरी हुकूमतूं अचनि थियूं त उहा घटि थी नज़र अचे। हाणे शौकत अज़ीज़ जो सॼो दौर असां ॾिठो, जनरल हू या फिनांस मिनिस्टर हो या प्राइम मिनिस्टर हो, उन दौर में अंगनि अखरनि जी एॾी हेराफेरी हुई, चेन ऑफ कमांड। हा, बिल्कुलु सही था चओ, अंगनि अखरनि जी हेराफेरी। हा, त उन वक़्तु असांखे फॉरेन रिजर्व्स जॾहिं हू आख़िर ताईं वेठा हुआ तेसिताईं त असांखे ॾेखारींदा रहिया त हेतिरा आहिनि हेतिरा आहिनि। हुकूमत आई त हुन जो मुल्क कंगाल थियणु पियो वञे। इसाक़दार जो इहो बयानु हो, हिकिड़ा अंग अखर उहे, ॿिया अंग अखर ही पॉवर्टी जो तव्हां पाण ज़िक्र कयो, त उहे सभु हिकिड़ी
अंगनि अखरनि जी रांदि खेॾी ऐं उहा ॾेखारीनि था ऐं जॾहिं वञनि था ऐं जमहूरी हुकूमतूं अचनि थियूं उन वक़्तु हक़ीक़ी अंग अखर साम्हूं था अचनि ऐं नज़र इहो थो अचे त जमहूरी हुकूमत इन मां था अर्ज़ु कयां त शायदि जॾहिं बि डिक्टेटर्स हुजनि था त उन्हनि जा जेके मुआशी प्रोग्राम आहिनि उन्हनि जो स्केल वॾो हूंदो आहे वो मैक्रो लेवल ते डेवलपमेंट कराईंदा आहिनि वॾा वॾा प्रोजेक्ट मेगा प्रोजेक्ट्स ऐं वॾियूं वॾियूं अंग अखर हक़ीक़ी हूंदा आहिनि न हक़ीक़ी मां उहो ॻाल्हि नथो चवां उहो त उन चैलेंज थींदा आहिनि मैक्रो लेवल ते कराईंदा आहिनि जेके ही अचनि था अंग अखर हक़ीक़ी हूंदा ई कोन अर्ज़ु ॿुधो जेके सिविलियन गवर्नमेंट अचे थी फारूक मियां साहब हुजे या ही हुजे हिननि जेका माइक्रो डेवलपमेंट आहे ह्यूमन डेवलपमेंट में इंसान ते वधीक हुननि जो दारोमदार हुजे थो छो त वोटर बि हुननि जो उहो आहे सपोर्टर बि उहो आहे ऐं आफ्टर ऑल स्टेट्स रियासतूं हुकूमतूं हुजनि माण्हुनि जे करे थियूं अगरि माण्हुनि जी ज़िंदगी में बहितरी न आहे सिहत तालीम आम लिविंग जे अंदरि त उहा तव्हां अहिड़ी तरक़ी ऐं एॾी मुआशी तरक़ी एॾी मुल्की तरक़ी एॾी एटमी तरक़ी हिननि जे दौर में HDI इंडेक्स वधणु खपे न वधणु घुरिजे जेका उन मूंखे ॾिसो हाणे वधण जो रीज़न आहे सिंपल इहो आहे त हेॾे वॾे फोरम ते कल्ह पीपल्स पार्टी जी का नुमाइंदगी ॾेई उन फोरम ते आख़िरी वक़्तु ताईं मांडीवाला साहब थी वियो जेकॾहिं चाहिनि त जेका मूं अॻु में अर्ज़ु कयो त बहितर कोऑर्डिनेशन रखनि इदारनि सां त हीउ पंहिंजो जेको मौक़फ़ी बयानु था कनि उहो कंहिं न कंहिं जाइ ते शामिलु थी सघे थो बहितर टाइम त ब्रेक जो नाज़रीन असां ब्रेक खां पोइ जेको सियासी माहौल मुल्क में जुड़ियल आहे उन ते डिस्कस कंदासीं असां सां गॾु रहिजो नाज़रीन प्रोग्राम में ॿीहर भलीकार सिकंदर हिकिड़ी तलवार लटकी पे सदर आसिफ अली ज़रदारी मथां ऐं चयो पियो त शायदि लाहौर हाई कोर्ट को अहिड़ो फ़ैसिलो ॾेई छॾे जो सदर जी सीट मुतासिर थिए या नाअहली जो सामनो खे मुंहुं ॾियणो पए या इन क़िस्म जी का को फ़ैसिलो अचण जी तवक़ो कई पई हुई पर अॼु जॾहिं सदर जे वफ़ाक़ जे वकील उते रिपोर्ट पेश कई त सदर पंहिंजो उहिदो छॾे ॾिनो आहे त उहा दरख़्वास्त मोकिलाए छॾी लाहौर हाई कोर्ट ओवरऑल जेको लाहौर हाई कोर्ट में सॼो मामिलो हलियो उन खां पोइ जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी उन ते तेसि ताईं स्ट्रेटेजी जेका उनजी हुई उनखे नज़र में रखंदे सदर उहिदो त छॾे ॾिनो बिलावल ॿाहिरि हलियो वियो पीपल्स पार्टी वटि कल्ह किथे ज़िक्र पियो थियो त हाणे भुट्टोज़ खां सवाइ पीपल्स पार्टी ही पहिरीं चूंड मुहिम आहे जेका हलाईंदी त कहिड़ियूं मुश्किलातूं तव्हांखे नज़र अचनि थियूं ऐं सदर पारां सदारत खे वधीक अवलियत ॾियण हिन चूंड मुहिम खे ईअं पार्टी जी हेठि लीडरशिप जे हवाले करे छॾणु उनजा कहिड़ा असर अता ॻाल्हि इहा आहे त भुट्टोज़ खां सवाइ त पीपल्स पार्टी बिल्कुलु अधूरी आहे मखदूम्स ज़रदारीज़ टालपर्स ही भले खणी केतिरी बि कोशिशि कनि बिलावल त ईंदो कंहिं जाइ ते पर अॻु जेको हू तव्हां पुछी सदर जे ॿिनि उहिदनि वारी तव्हांखे यादि आहे लाहौर हाई कोर्ट हमेशह हिनखे प्रॉब्लम रखंदी पई आई ऐं वसीम सजाद पहिरियां रिप्रेज़ेंट कंदो रहियो सदर खे उन वक़्तु इनिशियल इंडिकेशन्स अची विया जॾहिं सदर साहिबु पीपल्स पार्टीअ खे हिकिड़ी एसोसिएशन ॼाणाई ऐं हुननि चयो त अॻिते हली छॾे बि सघे थो उहिदो ऐं हाणे इलेक्शन कमीशन में 3-4 ॾींहं अॻु जॾहिं ही जहांगीर बदर ऐं खोसा साहब ऐं मखदूम साहब पेश थिया त उन वक़्तु बिलावल साहब खे हुननि पैटर्न चीफ करे छॾियो पार्टी जो ऐं आसिफ साहब एज़ अ को चेयरमैन जो नालो कोन हो त उन वक़्तु वाज़े थी वियो पर हाणे त अॼु फॉर्मली कोर्ट चई छॾियो बिल्कुलु कल्ह मूं तव्हांखे अर्ज़ु कयो त आसिफ अली ज़रदारी ही जेको ही टर्म आहे स्पेशली केयरटेकर जो ऐं जेसि ताईं नेक्स्ट गवर्नमेंट नथी ठहे तेसि ताईं बिल्कुलु हू वलरेबल पोज़ीशन में आहे ऐं हू कंहिं बि क़िस्म जो पंगो कोर्टुनि सां ऐं सियासी तौर ते धुरनि सां न कंदो उनजो सबबु इहो आहे जेको सदर जो इलेक्ट्रल कॉलेज हो हू हमेशह थोरो घणो पंगो ईंदो त फेडरेशन में चइनी सूबाई असेंबलियुनि मां नेशनल असेंबली मां ऐं सेनेट पाण वटि अथनि उतां करारदादूं अची वेंदियूं हाणे त बल्कि कल्ह तव्हां ॾिठो त आज़ादु कश्मीर जी असेंबली ऐं गिलगित बल्तिस्तान जी असेंबली हाणे ओॾां वरी ज़रा लाड़ो रखंदो छो जमहूरी माण्हू आहे हुनजो पंहिंजो अंदाज़ु ऐं सियासत करण जो पंहिंजो अंदाज़ु आहे त हिकिड़े लिहाज़ खां हुन ठीकु कयो स्विस केसनि खां पोइ ॿियो यू टर्न आहे ज़रदारी साहब इहा आहे त अॻु में हिकिड़ी पूरी हाइप क्रिएट कंदा आहिनि पूरी सॼो माण्हू जीअं हिकिड़ो आम ॿोलीअ में माण्हुनि खे ट्रक जे पोयां लॻाए बत्ती जे पोयां लॻाए अचानक चवंदा बाबा इहा बत्ती कोन्हे का गाइब थी वई त हिननि उहो ई कयो स्विस केसनि में बि ईअं कयो ऐं हिन में बि हिननि इहो कयो हुन में हाइप वॾी थी वई हिन में ख़ामोशी सां हुननि कयो इन जा नुक़सान थींदा 2-3 हीअ त इंतिज़ामी तौर ते कोर्टुनि खे सेटिस्फाई हुननि करे वरितो त हाणे असांजो वास्तो कोन्हे को पर तव्हांखे बि ख़बर आहे त पीपल्स पार्टी अॼु जंहिं कंट्रोल में आहे आसिफ अली ज़रदारी ऐं सदर में आहे ऐं जंहिं तरह सां मैनेज कनि पिया त इनफॉर्मल हाणे हिकिड़ो हिननि जे फैमिली जो हिकिड़ो नओं फ़र्ज़ु ज़ाहिर थियो आहे अवेस मुज़फ़र टप्पी हुन वटि को उहिदो कोन्हे पर कराची ऐं सिंध गवर्नमेंट विर्चुअली रन कंदो रहियो आहे त आसिफ अली ज़रदारी ऐवान सदर मुंहिंजे फरियाल टालपुर साहिब खे उहिदे ते हुजे न हुजे विर्चुअली रन त पार्टी ई कंदा ऐं रही बिलावल साहब जी ॻाल्हि त बिलावल बि जॾहिं मूं कल्ह तव्हां अर्ज़ु कयो वेझो टाइम ईंदो त ज़रूरु ईंदो इहो बिलावल खां सवाइ इलेक्शन कोन थींदी हीअ अॻु में थोरो सूरत हाल खे ॾिसनि पिया मैनेज पिया कनि पर तेसीं ताईं हिनखे मुश्किलातूं वॾियूं आहिनि मसइलनि तव्हांखे मां अर्ज़ु कयां त मखदूम साहब ऐं काइम अली शाह साहब सिंध जे अंदरि ऐं बाक़ी सॼे मुल्क जे अंदरि पंजाब जे अंदरि ॿी टीम आहे हू टिकटूं पिया विराइनि एतिरी मुश्किलात आहे हीअ जेके हुननि विनिंग हार्सिस
फंड्स ऐं इलेक्टेबल्स एड कया आहिनि, पंहिंजा कारकुन ऐं माण्हू आहिनि जो उनखे सेटल कंदे कंदे हर ज़िले में कारकुन कावड़ा वेठा आहिनि। उनजो सबबु आहे कारकुन काइम अली शाह सां ज़्यादा कावड़जी सघे थो, मखदूम साहब सां ज़्यादा कावड़जी सघे थो, फरियाल साहब ते आङुर खणी सघे थो, पर जॾहिं मोहतरमा जी ज़ात हूंदी हुई, टिकटूं मोहतरमा में विरायूं 2002 में 2008 में तव्हांखे यादि हूंदो, 2007 में इवन अलाए केतिरा केतिरा ॾुखिया फ़ैसिला कया। तव्हांखे यादि आहे त हिकिड़ो वॾो फ़ैसिलो सखर वारो ख़ुर्शी शाह जो थियो, हुनखे शहर जी सीट मां खणी बराड़ी में कयूं, इस्लामुद्दीन शेख जी एंट्री थी, त उनजे बावजूद बि कई लीडर्स न चई सघंदा। इहो वॾो फ़र्क़ु आहे। हिन वक़्तु जेको इहो सॼो क्राइसिस हले पियो, अगरि हिन ज़्यादा भारी भरकम शख़्सियत मोहतरमा जहिड़ी हुजे न, पर तव्हांखे यादि हूंदो न मोहतरमा जे दौर में बि ठटे में शिराज़ीन वारो इशू हमेशह रहियो। बिल्कुलु रहियो। शिराज़ी जॾहिं पीपल्स पार्टी ॾांहुं लड़िया त उते जी जेका पीपल्स पार्टी क़यादत हुई, अरबाब वज़ीर मेमण वारा ॿिया, उन्हनि मोहतरमा जे साम्हूं साॻियो इहो ई एहतिजाज जेको अॼु कनि पिया, इस्तीफ़ाऊं ॾिनियूं। त इन क़िस्म जा त मोहतरमा इहो त तंज़ीमी तौर ते घोटकी में महर या ॿियनि जॻहियुनि ते ॿिया माण्हू आया आहिनि, सैफुल्ला दरजो सलीम जहान आयो आहे कश्मीर में, इहो त आहे उनखे सेटल कनि पिया, पर थोरो फ़र्क़ु थिए थो। ऐं ॿी जेका वॾे वॾी परेशानी हिननि खे थींदी उहा आहे त पब्लिक फेस कोन्हे। मसलन गिलानी साहब जो साउथ पंजाब में पब्लिक फेस ठाहियो आहे, सिंध जे अंदरि थोरो घणो मिर्ज़ा साहब तव्हांखे यादि आहे, ज़ुल्फ़िकार मिर्ज़ा हिकिड़ो पब्लिक फेस साम्हूं आयो। ॿियो पीपल्स पार्टी जे अंदरि ज़रदारी साहब ऐं फरियाल साहब आहे, अहिड़ो मामिलो कयो आहे, जेतिरा बि हुनजे क़यादत में माण्हू आहिनि, ॿिए सेकेंड कैटेगरी थर्ड कैटेगरी, उहो सभु जो सभु ईअं उन्हनि खे बिल्कुलु नंढे पैमाने जा लीडर। ख़ुर्शी शाह आहे, पर ख़ुर्शी शाह जा बि ख़ुर्शी शाह अकेलो माण्हू केॾा भॼंदो। फेडरेशन में नवाज़ लीग साहब बि, हिते बि कश्मीर में मसइलो आहे त गिलगित में मसइलो आहे त उते पहुचे, त ख़ुर्शी शाह खे त, पर ख़ुर्शी शाह अगेन उहो जेको जीअं हिकिड़ा धमाका खेज़ ऐं ऑरेटर थींदा आहिनि, उहो उन लेवल जो कोन्हे ख़ुर्शी शाह जो। तव्हांखे ख़बर आहे नेक्स्ट सीएम सिंध जो उम्मीदवार उनजो नालो हले पियो, ईअं त मुज़फ़र टपी जो नालो हले पियो, त फरियाल साहब जो नालो हले पियो, त 10 माण्हुनि जो पंहिंजो आहे ते, पर ख़ुर्शी शाह जो इहो प्रोफाइल एतिरे ताईं आहे त पॉपुलर आहे, उहो मैनेज करे सघे थो। पर हिकिड़ो हाणे टाइम बि घटि रहियो आहे, त उन में ख़ुर्शी शाह जे जोड़ जा मखदूम साहब आहे, 3-4 माण्हू हूंदा, पर हिकिड़ो जीअं फेस हुजे पार्टी जे अंदरि, जीअं कमर ज़मा कायर आहे हिते पंजाब जे अंदरि आहे, त उनजो हिकिड़ो पंहिंजो आहे, उन में हिकिड़ो स्पार्क बि आहे ॻाल्हाइण जो। त इहो प्रॉब्लम हिन पीपल्स पार्टी सां आहे। उन में वरी ज़रदारी साहब जो मथां इहो सोने ते सुहागो त हाणे मां पार्टी जो को चेयरमैन बि न आहियां, ऐं ख़ामोशी सां ऐवान सदर जे अंदरि ही बिल्कुलु फ्री फेयर इंडिपेंडेंट इलेक्शंस खे गो थ्रू करणु ॾींदासीं, त उन में हुननि सां प्रॉब्लम रहंदो ज़रूरु। उनखे मैनेज कंदा, मैनेज करण लाइ अल्टीमेटली हल ऐं आख़िरी जेको कार्ड हुन वटि आहे उहो बिलावल भुट्टो जी वापसी आहे, ऐं लाइकली आहे त 4 अप्रैल ते या बाद में नून लीग पंहिंजी कैंपेन शुरू करे छॾी आहे, तहरीक इंसाफ़ करे छॾी आहे, जमीयत उलमा इस्लाम करे पई, जमात इस्लामी करे पई, एमक्यू पर पीपल्स पार्टी जो उन रीज़न आहे पीपल्स पार्टी हिन टिकटुनि जे झंझट मां ई जान न छॾाए सघी आहे। हू त रुॻो उन में नून लीग जी साॻी सूरत हाल लॻी पिया, 3 ॾींहं हुननि इजलास कयो आहे लाहौर में, पर अञा ताईं फाइनलाइज़ न करे सघिया आहिनि। तव्हां ॾेखारियो सिंध में। पर ॾिसो नून जे अंदरि वरी इहो आहे त थोरो नून जे अंदरि माण्हू जेके अचनि पिया ऐं जेके टिकटूं जिन खे न बि मिलनि थियूं, नून जे अंदरि माण्हू अचनि, हिकिड़ो फ़र्क़ु आहे स्ट्रेटेजिक। नून जे अंदरि अचनि पिया माण्हू ख़ुशीअ सां त टिकट मिलंदी, न मिली त चुप करे वेंदा। पीपल्स पार्टी त वञी मिंथूं करे वठी आई आहे माण्हुनि खे त बाबा तव्हांखे बि टिकटूं ॾींदासीं, जेके वेठा आहिनि हुनखे बि ॾींदासीं, त हुते थोरी सूरत हाल फ़र्क़ु आहे। हू आउट गोइंग आहिनि पीपल्स पार्टी वारा, ही त इनकमिंग आहिनि, त हिननि जी थोरी इंपॉर्टेंस उते वधीक आहे, रश बि उते वधीक आहे। पीपल्स पार्टी जे अंदरि उहे मामला आहिनि हिननि जा, पर हिननि खे वरी बि थोरो घणो मोमेंटम पर गियर करिणो पवंदो, ऐं हुनजे लाइ हिननि जेको टाइम रखियो आहे त ही 5-6 ॾींहं कढी 4 अप्रैल खां फॉर्मली कंदा, उन खां पोइ प्लान डिज़ाइन कंदा, वर्किंग थींदी। उन में ॾिसजे त सदर साहब हाणे इहो इम्तिहान हुनजे लाइ आहे, 2 उहिदनि जो मामिलो बि हल थी वियो, एज़ अ हेड ऑफ स्टेट पार्टी जो उहिदो बि कोन्हे को, छा 4 अप्रैल ते हू वञनि था गड़ी ख़ुदा बख़्श, जीअं 27 दिसंबर ते विया, ऐं जे वञनि था त छा पॉलिटिकल स्पीच कंदा ईअं जीअं अॻु में माज़ी में कंदा रहिया आहिनि। मुंहिंजो ज़ाती तजुर्बो ऐं मुंहिंजो ज़ाती ख़्याल इहो आहे त सदर साहब बाज़ अची न सघंदो। पीपल्स पार्टी खे अल्टीमेटली मैनेज करण वारो हू बि आहे, बेशक हुनजे ज़ात ते स्टेक अचे, हू 4 तारीख़ ते एडवेंचर ज़रूरु कंदो, धुआंधार स्पीच कंदो ऐं मोमेंटम बि क्रिएट कंदो, बेशक नालो खणी हुनजो ॿियो ॾिए, ऐं हिन जा जेके वज़ीर मशीर त हाणे रहिया कोन, पर जेके हिन जा वकील ऐं ॿिया जेके हिन जा सलाहकार आहिनि आइनी कानूनी, उहे कोर्टुनि जे अंदरि वरी ॿिए तरह जूं ॾींदा रहंदा फतवाऊं। जेको लाहौर हाई कोर्ट चयो बि आहे त आईंदा अगरि सदर साहब अहिड़े क़िस्म जो कोई एडवेंचर करे त वरी हुनखे का शिकायत आणे सघे थो। शिकायत जो मौक़ो ज़रदारी साहब सभिनी खे ज़रूरु ॾींदो, ऐं 4 अप्रैल ते ख़बर पइजी वेंदी त पीपल्स पार्टी केतिरी धुआंधार तरीक़े सां ऐं केतिरे पावरफुल तरीक़े सां मैदान में अचे पई, ऐं हुननि जी अॻियूं टारगेट जेको आहे 11 मई ते उहो केतिरो वाज़े आहे, केतिरो वाज़े थींदे नज़र नथो अचे। चलो नून लीग तव्हां ॻाल्हि कई त माण्हू पाण पंहिंजी ख़ुशी सां पिया अचनि, पीपल्स पार्टी ज़बरदस्ती माण्हू खे टिकटूं पई ॾे आणे पई पंहिंजी पार्टी में, पर ओवरऑल हाणे इमरान ख़ान जी जेका पाण सां कल्ह रऊफ़ कलासरा ॻाल्हायो पाण सां, त इमरान ख़ान जी जेका स्ट्रेटेजी आहे, जीअं हुन नवाब ऑफ बावलपुर सां सीट एडजस्टमेंट कई आहे, जमात इस्लामी सां हुननि जूं ॻाल्हियूं हलियूं पियूं, वरी शायदि टुटी वियूं,
उहे ॻाल्हियूं ते KP में बि कनि पिया मुख़्तलिफ़ पार्टियुनि सां सीट एडजस्टमेंट। हिते पंजाब में जेको आहे मुख़्तलिफ़ ज़िलनि मां हाणे पिंडी जी जेका सूरत हाल आहे, लाहौर जा कुझु हल्का आहिनि, माना इवन सेंट्रल पंजाब जेको नून लीग जो गढ़ चयो थो वञे, उते बि रिपोर्ट्स इहे आहिनि त तहरीक इंसाफ़ उनखे सख़्तु हिकिड़ो हाणे मुश्किल वक़्तु ॾींदी। ऐं उन में पीपुल्स पार्टी ऐं काफ लीग जेको उहे शुरू में इतला इहो आहे त उहे शायदि हाणे इतिहाद टुटे पियो, उन्हनि जो सीट एडजस्टमेंट न थींदी, उहा थी वई आहे। सो पीपुल्स पार्टी ऐं काफ लीग जॾहिं गॾिजी विढ़नि था ऐं ॿिए पासे नून लीग ऐं तहरीक इंसाफ़ जो पाण में टकराव थिए थो त उनजो फ़ाइदो त पीपुल्स पार्टी हासिल करे सघे थी न, उनजो नुक़सान कोन थींदो। PTI जो शफ़क़त महमूद साहब आहे, कल्ह जेका रिपोर्ट जी लॉन्च थी हिते UNDP जी, उनमें उते मुलाक़ात थी, थोरो हाल वाल बि न थियो, काफ़ी दोस्तनि ॿियो बि उनखां हाल वाल पुछियो पियो। मूं हुन खां इहा ॻाल्हि पुछी त मुंहिंजो शफ़क़त साहब तव्हांजो जेको हिन वक़्तु जेको टारगेट आहे उहो सॼो आहे नून, ऐं पर हाणे इतिहादनि में वञो पिया जीअं नवाब बहावलपुर, हेॾा शेख रशीद ऐं थोरी घणी जमात इस्लामी सां ॻाल्हि हलायूं जेका हिन वक़्तु डेडलॉक जो शिकार आहे, जमात इस्लामी नून तरफ़ वेंदे वधीक नज़र थी अचे। उन में हिननि जो टारगेट आहे नून, ऐं नून जे अंदरि बिग स्पॉइलर जेको चवनि था त हिननि ज़ाया कंदा वोट, हीअ त होपफुल आहिनि त असीं स्वेप कंदासीं, ईअं लॻे कोन पियो। हुननि खे पंहिंजूं बि हाणे कमज़ोरियूं ऐं पंहिंजूं जेके लिमिटेशन्स नज़र अचणु लॻियूं न, तॾहिं त उहो नवाब बहावलपुर ॾे, शेख रशीद ॾे, जमात इस्लामी ॾे, जेके नंढा वॾा उहो बि कयूं, पर उहो नाकाम तजुर्बो वियो। पोएं साल जेको 14 अगस्त शेख साहब कंदो आहे, लाल हवेली में ख़िताब इमरान ख़ान खे चयूं था, हिन दफ़े लाल हवेली जे बजाए लियाकत बागदा कयो, अंडरस्टैंडिंग। त उन में हिननि खे पंहिंजी लिमिटेशन्स जी ख़बर पइजी वई आहे त हीअ हाणे को वॾो बिग फोर्स न आहे जो मियां साहब खे बिल्कुलु सेटबैक कंदा, इन करे हाणे उहे इतिहादनि में वञनि पिया। पर नून खे प्रॉब्लम ज़रूरु कंदी, तमामु वॾो प्रॉब्लम कंदी। उनजे अंदरि पंजाब में जेका फिनामिना हुई कॉफ जी, तव्हांखे यादि आहे गम 45 सीटूं ऑलमोस्ट उन्हनि वटि हुयूं, सिटियूं 14 वटि हुयूं, त उहे हाणे उहे डिसमेंबर उन्हनि जो फॉल थी वियो आहे, उहे टुटनि पिया, उन्हनि जी उहा हैसियत न रहंदी, उहा जाइ कंहिं न कंहिं हवाले सां ख़ाली जंहिंखे कैप्चर कंदी PTI ऐं हिन सेंट्रल पंजाब में ऐं मथे बाक़ी KP वारे पासे। उन में ॾिसणो इहो आहे हिन वक़्तु त हीउ जेको इमरान ख़ान आहे उहो लॉस केतिरो थो करे, हर को माण्हू ॾिसे पियो, पर हाणे वाज़े थी रही आहे त हिन उम्मीदवार तहरीक इंसाफ़ खे ॾिसो न, हाणे हिकिड़ो वोट मिलंदो नौजवाननि जो जेके नवां वोट रजिस्टर थिया आहिनि, जेके उहे दावा बि कनि पिया, पर उन वरी मजबूरियत नए वोटर खे ऐं नए उम्मीदवार खे ख़बर कोन्हे का त हीअ पोलिंग स्टेशन वारी सियासत वोटर लिस्ट खां कन्वर्ट थी जॾहिं वोट में पवंदी, वोट विझंदा, उन खां पोइ मैनेज कीअं कंदा। ॻाल्हि तव्हांजी सही आहे। ऐं इहो बि चवां त नओं वोट इमरान खे वधीक, इमरान ख़ान खे तहरीक इंसाफ़ खे वधीक उमेद जेका आहे उहा इहा आहे त नओं वोट असांखे मिलंदो, नौजवान यूथ जो वोट, ऐं ॿियो वोट उन्हनि खे मिलंदो जेको मुस्लिम लीग नून खां नाराज़ आहे कुझु माण्हू, या NTPP वोट आहे न, पीपुल्स पार्टी जो वोट पीपुल्स पार्टी खे मिलणो ई मिलणो आहे। हाणे जेको NTPP वोट आहे उहो विराइजंदो नून लीग ऐं तहरीक इंसाफ़ में। हेॾां जेकॾहिं काफ लीग सपोर्ट करे थी पीपुल्स पार्टी खे या पीपुल्स पार्टी सपोर्ट करे थी काफ लीग खे, त हीउ फ़ाइदो उन्हनि ॿिन्ही जे जहिड़े जो ई नथा हासिल करे सघनि। न त हिन में इहा थ्योरी त आम आहे, पर हुन में हिकिड़ो मुंहिंजो ज़ाती ख़्यालु इहो आहे त हीउ जेको PTI आहे उहो रुॻो नून लीग खे कोन टोड़ींदी, PTI त पीपल्स पार्टी जो वोट बि टोड़ींदी। तव्हां ॾिसो पीपल्स पार्टी आहे, शाह ममून खां वठी अफ़ज़ल संधू खां वठी कई माण्हू हुननि जा सिटिंग MNAs हैवी वेट्स विया आहिनि, ऐं उहे पंहिंजे इलाइक़े जा इन्फ्लुएंशियल आहिनि, इलेक्टेबल आहिनि, ऐं ज़ाहिर वोट टोड़ींदा, हेॾां बि टोड़ींदा। पीपल्स पार्टी खे लॉस थींदो, लॉस जो स्केल जेको आहे उहो मियां साहब खे वधीक थींदो, पीपल्स पार्टी खे घटि थींदो, थोरो घणो पीपल्स पार्टी डैमेज कंट्रोल। पीपल्स पार्टी खे त पंजाब में हर तरफ़ खां लॉस थी रहियो आहे, हिकिड़ो त PTI उनखे टोड़ींदी जेको थोरो घणो टुटणा, ॿियो काफ लीग जे करे पीपल्स पार्टी जेको डाई हार्ड वर्कर आहे, ऐं चौधरीज़ में स्पेशली परवेज़ लाई जो एटीट्यूड आहे, जीअं चौधरी निसार जी उते हुई सोलो फ्लाइट, हिते परवेज़ लाई जी बि ईअं काफ लीग में सोलो फ्लाइट आहे, लीडर्स बि नाराज़ थी रहिया आहिनि, वर्कर बि नाराज़ थी रहियो आहे, त उन में प्रॉब्लम उन्हनि जो आहे त पीपल्स पार्टी प्रॉब्लम में हाणे काफ लीग खे छॾे बि कोन थी सघे, PTI सां हथ कोन थी मिलाए सघे, नवाज़ लीग सां त 1 to 1 जहिड़ो करिणो आहे। न पीपल्स पार्टी हथ मिलाइण लाइ मुंहिंजे ख़्याल में तयारु हूंदी, तहरीक इंसाफ़ मिलाइण लाइ उन्हनि जे लाइ वॾो सुवालु आहे। मे बी इलेक्शन खां पोइ रियलिटीज़ तब्दील थियनि, PTI जे अंदरि तब्दीली अचे त मे बी अलायंस में वञनि नवाज़ लीग सां या पीपल्स पार्टी सां, जेका सिचुएशन बीहे। पर फिलफोर त PTI जेको इमरान ख़ान आहे उहो जेको अॻ में महीनो अॻु या 2 हफ़्ता अॻु 23 मार्च ताईं ॻाल्हाए रहियो त असीं बिल्कुलु स्विप कंदासीं, सभु कुझु कंदासीं ऐं 1 विकेट सां 2 बाल कराईंदासीं। हाणे इतिहादनि ते हाणे अची वियो आहे, इतिहादनि ते अलायंसिस ते छोटी मोटी एडजस्टमेंट्स ते तक वाइज़ हल्के वाइज़ वर्किंग पिया कनि। इन जो मतिलबु आहे त PTI को वॾो मेजर सेटबैक न हूंदी, जेको बि हूंदो त उन में नवाज़ लीग खे बि टोड़ींदी। अगरि स्केल फॉर एग्ज़ाम्पल होॾे 50 सैकड़ो हूंदो त पीपल्स पार्टी खे बि 10-15 सैकड़ो ज़रूरु डेंट कंदी। चलो टाइम थियो अॻु ब्रेक जो, हाणे हलूं था ब्रेक ते। ब्रेक खां पोइ वापसि अची वरी इन्हनि ई इशूज़ ते असां पंहिंजी ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी रखंदासीं।
वेलकम बैक नाज़रीन। सिकंदर पाण ॾिठो सभिनी खां आख़िर में पंजाब जो निगरान वॾो वज़ीर आयो, फ़ैसिलो हुनजो सभिनी खां आख़िर में थियो, पर सभिनी खां वधीक मुतहरिक असांखे उहो पियो नज़र अचे हलफ़ करण खां पोइ हुन, हालांकि हुनजी हलफ़ बरदारी तक़रीब में मियां शहबाज शरीफ़ शरीक न थियो, बाक़ी टिनी सूबनि में मरकज़ में नज़र इहो ई आयो त हुते अॻूणा वॾा वज़ीर हुआ, हिते अॻूणो वज़ीर आज़म मौजूदु हो हलफ़ बरदारी वारी तक़रीब में, पर मियां शहबाज शरीफ़ ख़बर न कहिड़ी मजबूरी हुई दिलि ते ज़ख़्म त हुनखे वॾो आयो जो न वियो, पर उन खां पोइ हुन जमात इस्लामी जे अमीर सां मुलाक़ात कई, मुस्लिम लीग नून जे सरबराह मियां नवाज़ शरीफ़, शहबाज शरीफ़ सां मुलाक़ात कई, आज इमरान ख़ान सां इस्लामाबाद में अची मिलियो आहे, वज़ीर आज़म सां मुलाक़ात कई आहे, त नजम सेठी मुतहरिक नज़र अचे पियो। ॿिया ॿियनि सूबनि जा चीफ मिनिस्टर या इवन वज़ीर आज़म जेको निगरान थींदो आहे उहे असांखे नज़र कोन पिया अचनि। ॻाल्हि इहा त माण्हू जो फ़र्क़ु आहे। नजम सेठी तबसरनि में बि तमामु वॾो मुतहरिक हूंदो, हाणे त वरी पॉलिटिकल फील्ड में अची वियो त मुतहरिक आहे। नजम सेठी त आयो आहे इस्लामाबाद ऐं लिस्ट खणी आयो आहे कैबिनेट जी, हू थो चए त बिल्कुलु 5-7 माण्हुनि जी कैबिनेट हूंदी, वधीक न घुरिजे। उन में काफ़ी कंट्रडिक्शन्स आहिनि, प्रॉब्लम्स आहिनि। प्राइम मिनिस्टर सां त आहे मुलाक़ात, पर शाम ताईं मुंहिंजो ख़्यालु आहे सदर ज़रदारी सां हू मिली वठंदो ऐं एक्सचेंज ज़रूरु हुनजी थींदी, छो जो हुन में सदर वॾो स्टेक होल्डर आहे त कहिड़ा कहिड़ा हुजनि। हाणे क़ानूनी तौर ते त न आहे, टेक्निकली लाहौर हाईकोर्ट जे फैसले खां पोइ ख़बर कोन थी पए मामिलो, पर हेड ऑफ स्टेट तौर त न, पर प्राइम मिनिस्टर सां फॉर्मली हूंदी, इनफॉर्मल सदर ज़रदारी साहब सां ज़रूरु हुननि जी थींदी सलाह मसलत ऐं हुन में कैबिनेट फाइनल कंदा। ॿियूं जेके टिनी सूबनि जूं बाक़ी कैबिनेट्स आहिनि मर्कज़ जूं, उहे बि ख़ुदि रोल जे शिकार आहिनि। केपी में अची वई आहे, बाक़ी सिंध जे अंदरि बि तव्हां ॾिठो त उहो ख़ुदि परेशानी आहे त हाणे कीअं कजे, ऐं MQM में पीपल्स पार्टी जेको फार्मूलो ठाहियो, जेको लिस्ट आई 20-25 माण्हुनि जी, उहा हाणे बाउंस बैक थी नज़र थी अचे, छो जो सेठी ऐं मर्कज़ में इहा हवा हली आहे त बाबा 5-7 माण्हू कैबिनेट में रखो, ज़्यादा कमु आहे कोन, के प्रोसीजरल शयूं करणियूं आहिनि असांखे, को पॉलिसी लेवल जूं आहिनि कोन, ॿियूं के जॉब करणो कोन्हे, कोई ब्यूरोक्रेसी वॾी मशीनरी आहे, 1.5 महीने जो अंदरि फोकस सॼो जो सॼो इलेक्शन्स आहे, त बाक़ी तव्हां मामले खे ज़रा लो प्रोफाइल करे रखो। त उन में जेके नाला हुननि ठाहे रखिया ऐं माण्हुनि कोट ऐं टायूं ऐं इहे वास्कोटियूं ऐं जेको पूरी केयरटेकर जी पूरी हिकिड़ी जनता थींदी आहे उहा तयारु वेठी, हुननि में काफ़ी मायूसी आहे। इस्लामाबाद जे कई होटलनि में कई माण्हू रहियल बि आहिनि ऐं इहो तव्हां असांखे ॿुधाइनि वेठा त अॼु वज़ीर पिया थियूं, सुभाणे पिया थियूं, ऐं हाणे फ़ोन आई ऐं हाणे फ़ोन न आई, त उन कहाणीअ में हाणे इहो वाज़े थी वियो आहे त इन मतिलबु प्रॉब्लम लॻो पियो आहे फेडरल कैबिनेट जो बि, सिंध जो बि, बलोचिस्तान जो बि ऐं पंजाब जो बि। हाणे ज़ाहिर आहे हुनजे अंदरि हाणे जेकॾहिं जीअं सेठी लफ़्ज़ खे था वठूं फॉर एग्ज़ाम्पल, चए थो 5-7 माण्हू घुरिजनि, 5-6 माण्हू, 5-6 माण्हू जो मतिलबु आहे त ऐं सियासी माण्हू बि न हुजनि, माना हिकिड़ो जमात इस्लामी खां माण्हू वठनि, हिकिड़ो काफ खां वठनि, 2 मियां साहब खां वठनि, 2 पीपल्स पार्टी खां वठनि, ऐं हिकिड़ो आख़िर में मुनीर फारूक आहे, उनखे बि को छोटो मोटो वज़ीर करे छॾनि। बाक़ी रही सेठी साहब जी चिड़िया, उहा 1.5 महीनो हूंदी बंदि, हुन खां पोइ ख़बर पवंदी। ईअं मर्कज़ जे अंदरि सेठी साहब चयो त हाणे चिड़िया बंदि कोन हूंदी, हाणे वधीक चिड़ियाऊं हूंदियूं ऐं उहे वधीक मूंखे ख़बरूं हाणे उहो त ख़ैर हाणे राणा सनाउल्लाह जो मुतालबो तो क़ैद करे छॾे। बाक़ी रहियो मर्कज़, हाणे मर्कज़ में खोसो साहब आहे त उहो बि काफ़ी तव्हां ॾिठो त हुनजी दिलचस्पी काफ़ी आहे। इलेक्शन कमीशन वञणु पिया चाहियसि, वञी बि कोन सघियो। बलोचिस्तान परियां नोटिस वरितसि, बलोचिस्तान बिजली जो बहरान आहे, हालांकि सॼे मुल्क जे अंदरि बहरान लॻो पियो आहे, त उन जे अंदरि बि ज़ाहिर आहे खोसो साहब इंडिपेंडेंट त हूंदो कोन, उन जे अंदरि ही मियां साहब खां हिननि नाला घुरिया आहिनि ऐं PTI खां नाला घुरिया अथऊं, हिकु नालो हुन PTI खां अलावा जमात इस्लामी ऐं काफ खां घुरियो अथऊं। उन नालनि जी फाइनलाइज़ेशन जे करे हिन वक़्तु इहा देरि थी रही आहे, कुझु नाला कटिया अथऊं, कुझु आंदा अथऊं। उन में जेका सभ खां वॾी मोरोवर ॻाल्हि आहे उहा ई आहे पाकिस्तान इस्टेब्लिशमेंट जा कुझु नाला, ज़ाहिर मिलिट्री इस्टेब्लिशमेंट चाहिए, फॉरेन अफेयर्स में कहिड़ो माण्हू हुजे, फाइनेंस में जनरल असांजो इंटीरियर मिनिस्टर में, मलिया लोधी एज़ अ फॉरेन मिनिस्टर, त हिकिड़ी पूरी उन्हनि जी बि लिस्ट आहे। हाणे जॾहिं हीअ आहे ई ॾिसो कैबिनेट हेतिरी, त उन में कंहिं केतिरो ख़ुशि कंदा। ज़रदारी साहब वटि हिकिड़ी पूरी जो पूरी महफ़िल लॻंदी ऐं पूरो दस्तरखान हूंदो, पोइ वज़ारतूं ईंदियूं, पोइ फेडरल में बि प्रोविंसिस जे अंदरि बलूचिस्तान त सभु जो सभु वज़ीर थी वेंदा, त उन्हनि जे लाइ वॾी मुश्किल आहे त हाणे 5 वज़ीर कीअं थियनि। हाणे 1.5-2 महीननि जी ॻाल्हि आहे, हुन लाइ ज़ाहिर सेठी साहब जी ॻाल्हि सही आहे, त हेॾो लश्कर खणी हलणु ऐं इहो पेट्रोल, पोइ गाॾियूं, पोइ प्रोटोकॉल, वाक़ई वरी हिन 1.5-2 महीननि में ई हिकिड़े निगरान हुकूमतूं को नओं मिसाल क़ाइमु कनि थियूं, त ईंदड़ हुकूमतुनि लाइ बि हिकिड़ो उनजे अॻियां हिकिड़ो मिसाल पेश करे सघे थो न। त ऐं ॾिसूं घणो करे निगरान जेके ईंदा आहिनि उहे त अञा वधीक अॻिते वधंदा आहिनि। असां माज़ी में त इहो ॾिठो आहे त उन्हनि जूं अयाशियूं जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि खां वधीक हूंदियूं आहिनि, पर हिन दफ़े थोरो सूरत हाल तब्दील आहे। हिन आइनी तौर ते फ्रेम में 20 तरमीम खां पोइ हीउ जेको प्रोसेस थियो आहे, उन प्रोसेस खां पोइ जेके माण्हू आया, जेका मुल्क में डिबेट थी आहे, उन में माण्हू मीडिया एॾो प्रेशर आहे जो हीअ जेके माण्हू आया आहिनि प्राइम मिनिस्टर चीफ मिनिस्टर्स, उन्हनि ते ख़ुदि हिकिड़ो वॾो प्रेशर आहे ऐं क़ौम जो बार बि आहे। उन खां अलावा हिकिड़ो अख़लाक़ी बार बि हुजे थो। ऐं ॿियो हर कंहिंखे इहो आहे, तव्हांखे यादि आहे विच ते थ्योरी पई हली त किथे केयर टेकर्स अहिड़ा न अचनि जेके मिलिट्री इस्टेब्लिशमेंट जे ज़रिए इंटरनेशनल इस्टेब्लिशमेंट जे आशीर्वाद सां टेन्योर वधी न वञे। त हाणे त ज़ाहिर हर को कैबिनेट जो माण्हू जे बि फूके त
ही माण्हू वञे न वञे, ही हुजे न हुजे। तव्हां ॾिठो इन चक्र में इशरत हुसैन खां वठी ऐं नासिर असलम ज़ाहिद ताईं माण्हू ड्रॉप थी विया ऐं खोसा साहब जहिड़े लो प्रोफाइल माण्हू उन्हनि प्रिफर न करे कयो त उन्हनि ख़बर पई त ही 1.5 महीने खां 2 महीननि खां पोइ चाहींदो त बसि हाणे रिटायर। आख़िरी 2 मिंट बचनि सिकंदर, जेका कासिमाबाद में वॾी तब्दीली आई आहे, हाणे हितां वेही पाण ज़ाहिर आहे उन ते अॻु में असीं ॻाल्हायोसीं हिकु दफ़ो, उन ते एतिरो ॻाल्हाइणु मुनासिब बि नथो लॻे, पर डॉक्टर कादर मक्सी वॾी दिलि ॾेखारी आहे, हुन विड्रा कयो आहे। ऐं लॻो पियो त ॿिनि सियासी जेका असांजी कॉन्ग्रेस पार्टियूं आहिनि, हुन जा सरबराह रुॻो हिन हिकिड़ी सीट जे करे हिक ॿिए सां तिखा मिठा पिए थिया ऐं कुझु इन क़िस्म जूं रिपोर्ट्स हुयूं त उन्हनि खे अहिड़ा लफ़्ज़ बि ॻाल्हाया जंहिंजे करे वधीक माहौल ख़राबु पियो थियो। ऐं जेको 10 जमाती 11 जमाती जेको इताद आहे सिंध में, ज़ाहिर आहे उन इताद खे बि उन सां वॾो नुक़सानु रसिया, पर आख़िरकार डॉक्टर कादर मक्सी साहिबु हुतां विड्रा कयो, अयाल लतीफ़ हुतां फॉर्म पंहिंजो भराए छॾियो आहे PS 47 कासिमाबाद तां। त इहो जेको आहे हिकिड़ो मामिलो ऐं हिन वक़्तु जंहिं क़िस्म जी असांजी सियासी ऐं कॉन्ग्रेस पार्टियुनि खे जे सोच जो जंहिं पंहिंजे तरीक़ेकार जो इज़हार करणु खपे आहे, मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो बहितर फ़ैसिलो कयो आहे। तमामु ज़बरदस्त फ़ैसिलो कयो आहे। असीं हिन ई प्रोग्राम में डॉक्टर साहब खे अॻु में गुज़ारिश कई हुईसीं त इन खे बिला वजह तकरार न कयो वञे, हुनजी हिकिड़ी पंहिंजी ज़ाती ऐं सियासी हैसियत आहे ऐं माण्हुनि जे अंदरि हिकिड़ी मञता वारो जेको मौक़ो आहे ही इलेक्शन वारो, हुनखे ज़ाया न थियणु घुरिजे ऐं गॾिजी सॼी वर्किंग कनि। त उन में हिकिड़ो बहितर डॉक्टर साहब स्टेप खयों आहे ऐं उहो हाणे अलाए अयाज़ लतीफ़ साहिब लाइ ऐं जेके ॿिया उमेद वारा बि आहिनि, जेके मुख़्तलिफ़ शाह महमूद शाह या जेके साईं जलाल महमूद शाह वटि माण्हू आहिनि या जेके ॿिया हल्का फुल्का कारकुन या जा वर्कर आहिनि मुख़्तलिफ़ ज़िलनि तालुकनि में जेके MP MNAs ते वेंदा इलेक्शन लड़ंदा, त उन्हनि जे लाइ बि हिकिड़ो तमामु वॾो हिकिड़ो सबक़ु आहे त इहा वर्किंग कनि। ऐं डॉक्टर साहब इहो तमामु बहितर कयो ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त इन जो हुनखे हिकिड़ो सियासी तौर ते फ़ाइदो थियो आहे। इमेज बिल्डिंग जो हाणे इहा ख़बर न आहे, मूंखे कल्ह कंफ्लिक्टिंग ख़बर चार पे आई त डॉक्टर साहब शायदि ॿियनि तकनि ते बि इलेक्शन न विढ़ंदा ऐं जेकॾहिं ईअं आहे त इहा ख़ुदि अॻे नाराज़गी जो इज़हार हूंदो ऐं पर डॉक्टर साहब खे विढ़णु ज़रूरु घुरिजे ऐं इलेक्शन जे अंदरि वञणु घुरिजे, इलेक्शन जे अमल खे प्रोसेस जेतिरो थिए ऐं हुन हार जीत पंहिंजे जाइ ते अॻिते अहिड़ो मौक़ो अची सघे थो जो डॉक्टर कादर मक्सी, अयाज़ लतीफ़ ऐं इन्हनि जो जलाल महमूद शाह वांगुरु सिंध जो इलेक्ट्रल जेको लैंडस्केप आहे उन में उन्हनि जी इज़त ठहंदी, हैसियत ठहंदी, उनजी जाइ हूंदी ऐं सिंधी माण्हू खे मुतबादिल क़यादत तौर ते इहे हिकिड़े बहितर माण्हू आहिनि। उन्हनि ते सवाल, उन्हनि ते इल्ज़ाम पंहिंजे जाइ ते, पर हुननि खे जेको सियासी जेको हुननि जो रहियो आहे फ़िक्र ऐं सोच, उनजो हिकिड़ो बहितरीनु मौक़ो आहे जेको डॉक्टर साहब मुंहिंजो ख़्यालु आहे तमामु मौज़ून टाइम ते ऐं अहम वक़्त ते इहो फ़ैसिलो कयो ऐं इन जे लाइ हुनखे बिल्कुलु मां त चवां थो त हर तरह जी एप्रिसिएशन थियणु घुरिजे। सिकंदर, असां ॾिठो असांजी कॉन्ग्रेस पार्टियूं जेके आहिनि उहे माना नेशनल इशूज़ जेके आहिनि, कालाबाग डैम हुजे, NFC हुजे, पाणी हुजे, उन्हनि ते त वरियूं जिदोजहदूं हलाइनि था, वॾा जुलूस, मुज़ाहिरा, बुख हड़तालूं सभु कुझु थियनि थियूं, पर जेका इलेक्शन जी सियासत आहे जंहिंमें नाली जो माण्हू जो मसइलो आहे, थाणे जो मसइलो आहे, बिजली जो मसइलो आहे, पाणी जो मसइलो आहे, गैस जो मसइलो आहे, उन ते असांजी कॉन्ग्रेस पार्टियुनि जो घणो ध्यानु ई कोन हूंदो आहे। त हाणे उहा जेका इलेक्शन जी पॉलिटिक्स आहे उन पासे करे ध्यानु कॉन्ग्रेस पार्टियूं ॾींदियूं, छो त हुननि जी नाकामी आहे त हुनजो बुनियादी सबबु त इहो आहे न। अता हाणे मां अर्ज़ु कयां हीअ हाणे जेको पीर साहब ऐं जेके NTPP ताक़तूं 10 पार्टियुनि जो तयारु आहे जंहिंमें कॉन्ग्रेस मज़हब इहे ई फंक्शनल वग़ैरह आहिनि, हुननि वटि इलेक्शन जो तजुर्बो आहे, हिननि वटि नज़रियाती तमामु वॾी सोच ऐं फ़िक्र आहे। हीउ हिकिड़ो इम्तिज़ाज थी सघे थो, हीउ हुननि मां लर्न कनि, हू हुननि मां लर्न कनि। सिंध जे इशूज़ ते जेको कॉन्ग्रेस सेंसिटाइज़ कंदो आहे त इहे वफ़ाक़ी पार्टियूं मजबूर थियण जो मौक़ो खणंदियूं आहिनि नज़रियाती तौर ते। ईअं जेको अमली हुननि खे तजुर्बो आहे, वोट जो, वोटर लिस्ट जो, वोटर खे कन्विंस करण जो, वोट विझण जो, पोलिंग स्टेशन मैनेज करण जो, नतीजनि ताईं झेड़ा झगड़ा करण जो, उन्हनि खे सॼो मैनिपुलेट करण जो, उनखे प्रोजेक्ट करण जो, त इहो हुननि खे लर्न करणु घुरिजे। हिन प्रोसेस में हीउ मौक़ो अचे थो ऐं हिन मौक़े मां फ़ाइदो वठनि हिक ॿिए खां, ऐं इहो ई वाहिद मुंहिंजो ख़्यालु आहे त हल आहे ॿिन्ही धुरनि जो। त अॻिते हली इन सां हिकिड़ो मुतबादिल जेका लफ़्ज़ इस्तेमालु थिए थो, मुतबादिल फोरम जी सिंध में ॻाल्हि थी थिए, मुतबादिल फोरम तेसीं ताईं न अची सघंदो जेसीं ताईं हीअ बाक़ाइदा इलेक्शन विढ़ी ऐं असेंबली जे अंदरि पार्लियामेंट जे अंदरि जमहूरियत में तसलसल हुजणु खपे। जमहूरियत तॾहिं वधंदी विझंदी, या जेके विच में स्टाफ अचनि था आमरियत जा उहे न हुजणु खपनि। ऐं तीअं ई जेको हीअ इलेक्शन वारो मैदान आहे इन में बि कॉन्ग्रेस पार्टियुनि खे मुसलसिल लगातार लॻा ॾिसो कॉन्ग्रेस पार्टियुनि में हाणे हिकिड़ी फिल्ट्रेशन थी वई। हिकिड़ा उहे आहिनि जेके बिल्कुलु आज़ादी सिंध जे आज़ादी में बिलीव था कनि, उहे इलेक्शन ॾिसो न, हिकिड़ा उहे आहिनि जेके सिंध जे ख़ुदि मुख़्तियारी ऐं वहदत जे बारे में क्लियर आहिनि पर वफ़ाक़ी सियासत में हिसो वठण जी ॻाल्हि था कनि। मां जीअं बलोच असांजो नेशनल स्टार जिनजी ॾिसो सना बलोच हिकिड़ो माण्हू हूंदो पूरी हिते सेनेट में तबाही हूंदी, डोमिनेट कंदो, वॾो फ़र्क़ु थो पए हिकु अधु माण्हू जे करे
भई अगरि क़ाबिल माण्हू आहे, सचो माण्हू आहे, कमिटेड माण्हू आहे, हिकु हुजे, 5 हुजनि, 10 हुजनि, उनजो वॾो फ़र्क़ु आहे। जेकॾहिं सिंध जे अंदरि नुमाइंदगी बहितर थींदी, उहो कॉम्प्रेसन जी या अहिड़ा पढ़िया लिखिया माण्हू या जेके अहिड़ा माण्हू जेके मिडिल क्लास जा माण्हू आहिनि या अहिड़ा माण्हू जेके इन सॼे पूरे पावर क्लब जो हिसो न आहिनि रहिया ऐं सिंध जे सोच जे बारे में, सिंध जे फ़िक्र जे बारे में क्लियर आहिनि, त वॾो फ़र्क़ु पवंदो उन सां। ऐं उनजे लाइ हीउ बहितरीनु फोरम आहे हिन इलेक्शन में विढ़नि। ऐं उन खां अॻिते जेके लोकल गवर्नमेंट सिलेक्शन अचनि, तव्हांखे यादि आहे डॉक्टर आज़म नक़वी खे जे मसइलनि जो शानी साहब आहे या जेको महबूब बड़ो या कुझु माण्हू आहे, उन्हनि खे लोकल गवर्नमेंट में वरी सूबाई सीट ते आज़ाद उम्मीदवार तौर हा, पर उहो मां तजुर्बे जी ॻाल्हि कई त लोकल गवर्नमेंट तजुर्बो उनखे थियो त अहिड़े तरीक़े उन कार सां ख़बर पवंदी, माण्हुनि खे ख़बर पवंदी त हीअ रुॻो नज़रियाती नारेबाज़ी जी ॻाल्हि कोन पिया कनि, हीअ अमली ऐं वोट जी सियासत जी ॻाल्हि पिया कनि। वोट ॾियणु घुरिजे ऐं केतिरो वोट हुननि जो सिक्योर थींदो न थींदो, जेको सिंध जे अल्टीमेट फ़ाइदे ऐं मफ़ाद में वञे थो। चलो वरी महिरबानी सिकंदर। नाज़रीन, असांजो प्रोग्राम जो टाइम ख़तमु थियो। ईंदड़ हफ़्ते ताईं असांखे ॾींदो इजाज़त। अल्लाह भाई।